ब्रेकर से ब्रेकर बनने से हमनी के बहुत दिक्कत बा। गर्भवती महिला के पहले दिक्कत बा, जेकर ऑपरेशन भइल बा उ महिला के दिक्कत बा। दिक्कत तमाम तरह के बा हमनी के, जिससे कि चलते-चलते अचानक ठोकर के वजह से गिर जानी का ई दिक्कत कहाँ गइनी। मुखिया जी कहाँ गइनी। मुखिया जी सन कहले उनकर आज्ञा के अवहेलना भइल। का कहले मुखिया जी? मुखिया जी कहले कि 3 इंच बीच में छोड़ के बनवाओ। ये लोग उनकर भी अवहेलना कर नमस्कार, देलक। हम ब्रजेश राय और वो सब देख रहल बानी दियारा भोजपुरी। अभी हमनी के अपना दियारा इलाका के सुहिया बानी जा। ए जब एगो गजब माने अलग प्रकार के मामला निकल के आइल बा। का कुछ मामला बा, यहाँ से जानकारी लेवे के प्रयास करब। जा अपन परिचय दे दी। मैं सत्येंद्र पांडे, बीडीसी सुइया पंचायत। का मामला का बा ई मामला? मामला यहाँ पर जो ब्रेकर बन रहा है उसी हाँ ब्रेकर बना तनु ओकरे चलते बा मामला। माने का दिक्कत का बा रुआ ब्रेकर से? ब्रेकर बनने से हमनी के बहुत दिक्कत बा। गर्भवती महिला के पहले दिक्कत बा, जेकर ऑपरेशन भइल बा उ महिला के दिक्कत बा। दिक्कत तमाम तरह के बा हमनी के, जिससे कि चलते-चलते अचानक ठोकर के वजह से गिर जानी का ई दिक्कत बा। बिल्कुल देखत होई वो सब आए दिन ए तरीका के कौनो माने गाइडलाइन नहीं है, जेकरा जहां में मन ब्रेकर लगा देवे के बाद जौन से आए दिन माने परेशानी बढ़ जाला। बहुत सारा माने लोग जौन बा कि अपना सुविधा खातिर ब्रेकर लगा देला, लेकिन कहीं भी ब्रेकर बनवा देला से कतना माने नुकसान हो सकता। एकर नमूना हमनी के सोनकी पंचायत में देखे में यहाँ के एगो जनप्रतिनिधि भी बनी, लेकिन कतना परेशान बनी कि यहाँ के ही पंचायत के यहाँ के गांव के लोग केहू सुने वाला नहीं के। कहाँ कंप्लेन लेके गई मैंने का बुझाई जब मैंने ब्रेकर टूट जाओ। सरपंच साहब कहाँ गईनी। मुखिया जी कहाँ गईनी। मुखिया जी सन कहले उनकर आज्ञा के अवहेलना भइल। का कहले मुखिया जी? मुखिया जी कहले कि 3 इंच बीच में छोड़ के बनवाओ। ये लोग उनकर भी अवहेलना कर देलस। सरपंच साहब के हमरे सरपंच साहब के सामने हमरा के गाड़ी दिया लोग, गोली मारे के कहल लोग। अब बताई। बाकी फिर भी वही लड़ाई अकेले लड़तनी। कहे ना लड़ी। एजा सब कोई कमाए वाला बा, खाए वाला बा। अपन कमाता घर परिवार कम एजा संख्या में बा, वो लोग ज्यादा संख्या में एजा मौजूद बा। वो लोग मारबे करी, डरवाइबे करी, धमकाइबे करी। हम ये चाहते नहीं कि पुलिस अपन न्यायोचित काम करे। तो प्रशासन के वो गई रहनी है कहाँ वहाँ गई रहनी शाहपुर थाना में। अच्छा। तो वो लोग का जाने का भइल मैटर हम नहीं जान। मैंने एक खाली गई फिर दोबारा जानकारी लेवे कितना गई है कि भाई अभी तक मैंने कार्रवाई ना भइले कर पाओ। अभी तक कार्रवाई ना भइल तबे नु हम मीडिया कर्मी के रुआ सब के बोलौनी। ये दीरा चैनल के माध्यम से हमनी के परेशानी के हल कइल जाओ, बस यह को हम कह। देख ली सत्येंद्र पांडे जी बनी यहाँ के बहुत ज्यादा त्रस्त बनी। ये गांव में घुसे के मेन यह एगो रास्ता बा। यहाँ के का नाम बा कि कुछ दबंग प्रवृत्ति के लोग अपना घर के दोनों साइड में ब्रेकर बनवा देले बा लोग, जौना से जे गांव में कोनो भी 4 चक्का के गाड़ी आवती है, जौना से जे परेशानी हो रहा बा। जबकि वो जगह उन लोग का नहीं है, वो जबरदस्ती कब्जा किए हैं। रोड में सटाकर जो दीवार दिया गया है उसको दिखाया है अपने, उसको कितना खराब लगता है आप ही बोलिए। मने रहुआ परेशानी बा। हाँ परेशानी बा, हम कहीं नहीं, सब कोई के परेशानी बा। जनता के मते के जब पूछ लनू, जनता के मत ले लनू कि भाई रोड बनाई ब्रेकर बनाई कि ना, केहू के सहमति ना, बस बना दो। कोनो मने केहू सुने वाला नहीं खेरऊ ना। यदि कानून में ब्रेकर बनाओ के नियम तो बनाओ और 10 गो बनाओ, हम कहाँ रोकत नहीं, लेकिन नियम नहीं है तो मत बनाओ। हम ये कह बस। परेशानी हमनी के अब कुछ नहीं के, लेकिन वो जब बिजली चोरी करते रहे लोग, हमनी के ट्रांसफार्मर जर जाता, फिर अवैध कब्जा कैले लोग, हमनी के ना बोलनी का। वो लोग समझ लो कि लोग डरा था हमरा से, वो लोग रोड पर कब्जा करे लगो लोग, हमनी के सहन ना भइल। ई अवैध कब्जा हटवाई सब। ये न मने वो चाहता नहीं कि जो अवैध कब्जा बा ये छुटकारा हो जाएगा।
आ बिजली कहे कि वो जा देवाल ऐसन बा, देवाल देखनी है कैसन बा देवाल। पहले बिजली विभाग के जौन अधिकारी सुतल बड़े स उन्हीं के भी आग्रह करतनी कि आके ई चोरी पकड़ल जाओ। हाँ देख ली यहाँ के बहुत ज्यादा परेशान बनी। यहाँ के का नाम बाजे अगर नियम बात बनावो, नियम नहीं है तो मत बनावो। ये तेरी गांव के लोग परेशान मत करो। हमनी के भाई देखी ब्रेकर बहुत हद तक ग्रामीण इलाका में लोग लइका फैका मैंने रोड राही पा जाले से बचाव खातिर लोग ब्रेकर बना देला। लेकिन ओकरा के सोचे के चाहिए जे ठीक बा एगो ब्रेकर सही बा, लेकिन ओकरो में भी ए तरीका के ब्रेकर बनावे जे अगर अन्हारा धुनारा राती बिराती अगर केहू आवता तो ओकरा के हिलावे में परेशानी मत होके। यहाँ के का नाम बा जे गांव में एक घुसे के मेन उहे एगो रोड बा, आ ओहू रोड पर मैंने दबा के धो लियल बा, आ दू गो ब्रेकर बना दियल बा। यहाँ के मुखिया जी के यहाँ गईनी, सरपंच साहब के यहाँ गईनी, खुद यहाँ के बीडीसी बने, शाहपुर थाना के पहले गईनी, लेकिन कहीं भी यहाँ के सुनवाई नहीं के होत। हमनी के यहाँ के फोन कईनी यहाँ की हमार ऐसन ऐसन मैटर बा और वो सब दिखा सकत नहीं, तो हमनी के ऐसन बुझाई लेकिन आई चीज मैंने दिखावे लायक बा। ऐसे जे ई सार्वजनिक एक ठही के ना, ये हर जगह का परेशानी बिया। आए दिन वो सब देखल जे ब्रेकर ना रहला के वजह से बड़ हादसा हो जाला, आ कहीं कहीं ब्रेकर रहला के वजह से भी हादसा हो जाला। तो ये चीज के गाइडलाइन के पालन जरूर होके के चाहिए। ई देखे के चाहिए जे ई कौना तरीका के बस्ती बिया, कौना तरीका के इलाका बा, ओ हिसाब से ही ब्रेकर देवे के चाहिए। बाकी जे भी ये चीज से जिम्मेवार लोग बा, हमनी के यह कहब जा जे भाई मिलजुल के ए मसला के निपटारा हो जाओ तो बहुत अच्छा रही। तो आज के वीडियो में इतना ही। हम ब्रजेश राय, देखते रही दियारा भोजपुरी। बहुत बहुत धन्यवाद।